जीवन में अगर हम राम तो नहीं बन सकन, राम बनना भी चाहबो ना तो मुश्किल हे, नहीं बन सकन। राम जैसे मुश्किल हे। हम तो पहले भरत बने के प्रयास करन, भरत बनना मुश्किल हे, राम तो बाद में। ये बहुत बड़े सुंदर एक उदिम चलाए जात हे संचालक जी, आप भी बोलथो, कइयो मंडली वाला भी बोलथे। का? बेटी बचाओ बेटी, का कथे? बेटी बचाओ बेटी, मगर मैं कथों बेटी बढ़त भी हे, आगे बढ़त भी हे। बेटी के बराबरी कोई नहीं कर सकत हे। बेटी IAS, IPS, deputy collector, collector, master, का क्षेत्र में नहीं हे बेटी, हर क्षेत्र में छाए हे बेटी। कमजोरी हम बेटा में आ गे हे भैया, इतना कमजोर हो चुके हैं ना। अब यही देखो, एकर बाद नोनी मन के टीम हे, पूरा बेटी छे, हैं? आओ, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, ये तो बहुत सुंदर बात हे, होवत हे। अउ बेटी आगे बढ़त भी हे, नाम गढ़त भी हे। बेटी एक कुल नहीं, दो दो कुल के लाज बचावत हे। मगर मोर कहना हे का, बेटा बचाओ, बेटा पढ़ाओ। बेटा बचाओ, बेटा पढ़ाओ, बहुत जरूरी हो गे हे। कब हम बेटा के स्थिति ये हो गे हे, हम कहाथन बने करथन, सुते रथन, सपनात रथन, सपनात भी ये रथन, मोर माँ मोर मुंह ला पोछत हे। जब नींद खुलथे ना, तब हमला पता चलथे कि मोर माँ मोर मुंह नी पोछत हे। मैं नाली में पड़े हंव, कोई कुकुर मोर मुंह ल चाटत हे। ये स्थिति रथे, तब मोला कहना पड़थे, बेटा बचाओ, बेटा पढ़ाओ।